हाय, ताप की दवाई लेण घाल्या था। खसमड़ा इता ही ना लिया, के मरे मरे पाछा आवैगा? सुन तो डार्लिंग, उठ, ले दवाई पी ले। जाए रोए, के मैं घणा तगाजे तै नी आ गया तू दवाई लेके? बोली पुंजड़े, पहला दवाई ले ले, लड़ तो फेर लिए। ओ माणस मारे, इसतै बढ़िया तो मेरी घिट्टी में गूठा दे दे, क्यों मेरा डोला बणा राख्या सै? तू काम के टाइम पे फंड करने छोड़ दे, ले दवाई पी ले। मेरे तो डॉक्टर ने पहला नू कही थी, दवाई पीण तै पहला खूब ला लिए, पर नू नी बताई लुगाई लाणी है के दवाई। देख, शीशी पे भी लिख रहा है, "Shake well before use." कै रुपये की ल्याया? तू दिक्कत ना मानै संतो, आज तो तेरे पर रुपये खर्च कर दिए। अरे तू किसका उलाहणा लेके भाज रहा है? न्यू क्यूकर सांसम सांस हो रहा है भाई? कोई बोळा कुत्ता पाछै लाग रहा होगा, जब तो इसके पासळे पाट रहे हैं। पासळे तो थारे पाटेंगे, जब पूरी बात का बेरा लागेगा। देख रे पांडे, घणी पहेली तै बुझा मत, साफ साफ बता दे जो बात सै मन्नै। साफ और साफ यो, 10 साल में तो बोलणा आया था, पहला शब्द बेरा के लिकड़्या था इसके मुंह तै? फिर तू बता दे, के लिकड़्या था? बाबू। फिर बढ़िया ए बात तो सै, बाबू कहणा। बढ़िया तो है, पर मन्नै बाबू कह था। रहने दे चाचा, घणी मस्करी ना मारै। और बचपन में तो कोई भी कर दिया करै गलती। अरे बचपन की तो बात न्यारी हो सै भाई। अरे ओ जवानो, मन्नै थारा भी बेरा है, के गुल खिलाओ हो। गलत बात, दूसरे की भीत में झांकणा गलत तो है। रे मेरी दादी बताया करै, थम दोनों खाट पे मूत के एक दूसरे का नाम ले दिया करो। बस बस, घणा ना बंडे, नू बता के बीमारी थी जो तू लांडा लाए आण लाग रहा था? या थारी इसी तिसी हो रही है जो मैं बातां ला लिया। री ओड़ै खेत में आग लागी गेहूं में, सारे गेहूं जळ गे, ओड़ै नी बच्या बोड्डा भी। अरे तेरी बछेरी कै, इब तो मैं खेत में तै आया था, इतनी हाण में कुण उन्नै भून गया? कुण नाश कर गया, देखूं जाके। रुक जा संतो, मैं भी चालूं हूँ। रहण दे चाचा, या बांडे कुत्ते आली चाल के कोड पर फंसावैगी तन्नै। राम राम जी। अरे मोलड़ के, अरे सीत सात म्हारे भी पहुंचा दिया करे। हाँ हाँ, टिंडे भी पहुंचा दूंगा। राम राम जी। राम राम। इसकी मत मानिए ना तो म्हैस इन्हें के जुड़ के जाणी पड़ जाएगी। अरे रामे, तू किती इसी तिसी कराता हांडै है? तन्नै बेरा गाम में कितनी बेइज्जती हो ली। जब लोगां तै ढंग तै ना बतलावैगा तो बेइज्जती होगी। इस जबान पे थोड़ा मिठास लिया। अरे ओ, यो तेरी करतूतां करै धरै है, जो पुलिस म्हारे घर ताहीं आ ली। अरे ओ, इसी तिसी तो न्यू होती रहा करै, इब तो मोल्टा आ गया ना। अरे ओ, तेरा तो आजकल के बाळकां आळा काम सै, घर तै भाजै ब्याह कराण नै, अर धक्के धक्के खा के उल्टा आण मरै। कह तो तू ठीक सै, अपणे घर बिना कित्ते ठिकाणा ना होता, और बेइज्जती करावै वा न्यारी। रुकिए, रुकिए, रुकिए मेरे साले, तू मेरे काका की सारी जेर खा गया। अरे ओ गंड माणसो, कर लो दया अपने छोटे भाई पे, किते मेरा भी ब्याह करवा दो। तू छोटा भाई, देखे पेट अपणा। अरे इब्बे तो मैं बच्चा ही सूं। सही कह सै, पाके ओड़ पेठे तू, ऊपर तले तै बच्चा और पेट नै देखे जच्चा। अर तू न्यू करे, याड़ै तै चालता हो ले, पुलिस नै ल्याया था ना तू बुला के। वो तो मेरे काका नै कही थी मेरे तै। तेरे साले के नाश्ते पे मारूंगा और नाक की बींद सी बाजेगी। तेरी हिम्मत क्यूकर होगी म्हारे स्यामी आण की? अर तेरा काका तो न्यू कहेगा, कुएं में कूद जा, तो तू कुएं में डाक मार जाएगा? अरे भाई, मेरे थम चाहे चार जूत मार लो, पर मेरे पे अपनी कृपा बरसा दो। तेरी माँ भी ऊपर बैठी न्यू सोचती होगी, मैं छोड़ के आई थी सेब, और यो बैंगन क्यूकर बण गया? और वो भी बिना काम का, सारी हाण अपणे काका की पूंछड़ के बंध्या रहै सै, सारी जवानी अपणी ठोकरां में रला ली। अरे मैं न्यू कहूँ सूं, मेरा ब्याह करवा दो, करवा दो चाहे किसे बांदरी गेल, कम तै कम आण सी तो टूट जाएगी। जा बिरजू, तू ही मौज ले, देखेंगे तन्ने कोई भैंस काटड़े आला ओट ले तै। काटड़े आला? थम मन्ने किते हत्थे में कटवाओगे के? अरे आजकल ब्याह कराणा किसे हत्थे तै कम मान रह्या के? अरे तू जा, तेरी धस्सी होड़ गऊ नै काढण की कोशिश करेंगे। ठीक सै भाई, थारे तै या आस थी। ले जा, थान में छह जाएगी डेली तेरे। हे राम, यो म्हारा किसने नाश कर दिया? मन्ने नू नू सोची थी, एक दो दिन में नए घीवां की रोटी बनाऊंगी। हे राम, यो म्हारी गेला के बणी? माणस जीवे भी तो क्यूकर जीवे? कदे आंधी, कदे ओळे, कदे आग। ये मैं किसके बारणे आगे जाके बैठूं? ल्या, देखूं, कुछ लाला ए काम आ जा, उसतै बतलाणा पड़ेगा जाके। राम राम मास्टरनी। उरे नै। तू के अड़ै जोहड़ पै रोड पै बटेऊ टोहंदी हांडै है? हाँ, अड़ै तेरी बेबे के लोग नै स्वयंबर ला रख्या सै। ना ना, गलत बात। इतनी लंबी रिश्तेदारी तौळी ए टूट लिया करै। घणे नेगां के चक्कर में कुछ ना धरया, जाके अपणी बन्नो नै संभाल ले, क्यूकर वो नए प्लूरे की ढाल घुलण लाग री सै। वो गाम में टट्टर हो रही है। एक वा डॉक्टरनी, एक या मास्टरनी, इन पै एक दुखियारी लुगाई तो संभाली नी जाती। बिल्लू, क्यों मेरा टाइम खराब कर रह्या सै? मन्ने जाण दे। चुप! रुक जा, ओ जाने वाली, रुक जा। ईब के फांसी आगी तेरे? या बात है तो मेरे दो चार सवालां का जवाब दे। तन्ने भी सवाल आवे हैं, तू खुद एक सवाल है, अर बूझ के बूझेगा। सवाल नंबर 1, एक रेल उत्तर तै दक्षिण की तरफ भाजी जा है, बता उसका धुम्मा कौन सी दिशा में जाएगा? हवा के बट जावेगा। हट बावली, गलत जवाब। रेल बिजली की सै। भूंडी शकल के, फेर या बात तन्ने पहला बताणी चाहिए थी। पहले पेपर में तिरंडा। दूसरा सुण, नाश में सत्यानाश में के फर्क हो? जो पढ़े कोन्या, वो नाश, अर जो पढ़ के भी खो दे, वो सत्यानाश। मास्टरनी माइनस में गई। इब जीरो में तै भी तन्ने के काढ के दूं? फेर तू बक दे जवाब। मान ले तेरे लाग जा दस्त, यो तो है नाश। अर भाज भूज के तू कुरड़ी ती पहुंच जे, अर ओड़ै लाग जा तेरे नाड़ की गोल गांठ, यो है सत्यानाश। हट, बकवास करे, मैं तो जा सूं। पास कर दूंगा, आखिरी सवाल। कोई ढंग का फूक दिए। इस दुनिया में असली मर्द कौण है? मन्ने ना बेरा, तू ए बता दे। सुण, असली मर्द वो है जिसके दस्त लाग रहे हों अर पादण का रिक्स ठा ले। फेर तो उसने खतरे का खिलाड़ी कह दें नै। मास्टरनी, तू जाण तै पहला मेरे पे एक एहसान कर जा। के सै? मास्टरनी, तू नू करे, मेरा कच्छा तार दे। ओ बहन के भाई, के बेंडा सै? जै तेरे एक कान पे मार दिया ना, फिरकी की ढाल घूमेगा। ओ जराब की बेबे, ओ कच्छा तार दे, जुणसा मेरे बड़ पे टंग रह्या। मन्ने के आग लाणी सै? अर तार तारी अपने गातण ने। हैं देख, लोगां ने के हद कर राखी। नाश ठा के घड़ में भीतर बड़ गए। ले मजाल एक दाणा मेरे माथे पे भी मारया हो। बता, अर तूड़े ने लेके के अपनी बुआ के जाएंगे। लाला जी, राम राम। हाँ। राम राम संतो भाभी। अरे संतो भाभी, आज तन्ने इस गरीब की कुटिया में दर्शन कुकर दिए? अर तेरी तै शिकल भी ढाल होड़ी सै, जणु ब्याही होड़ कुतिया ने कई दिन तै टुक्के ना खाया हो। लाला जी, जब बखत की मार पड़े ना, तै माणस ने गरज में गधा भी बाप बनाना पड़या करे। अरे बावली, तेरे इस बोकड़े से मुंह तै खसम बढ़िया लागे सै। के मतलब है? अरे भाभी, मैं तै न्यू कहूं था, मैं तो देवड़े ठीक सूं। और सुना, यू तेरा पाछा उठ के कुकर आ गया रे तई? के बताऊं लाला जी, म्हारा तो नाश हो गया। कोई बात ना भाभी, वो भी लुल्लू तो नाम में नाम का था। और तू मेरे रहते अपने आप ने विधवा मत मान। के बकै सै तू होनी? मैं अपने खेत की बताऊं सूं, म्हारे सारे गेहूं में आग लाग गई। अरे म्हारे पै कती भूखा मरण की नौबत आ रही है। हैं? म्हारे घर में लुगाई की आवाज? देखूं कदे काकी तो नहीं आगी सै मामा के तै। हाय, बणी ते बहुते माड़ी। कोई बात ना भाभी, ऊपर आला जो भी करे ना, सही करे। इसमें भी के सही करी? लाला जी, तू एक काम कर, दो बोरी गेहूं की उधारी दे दे, तेरा बड़ा शाना रहेगा। देख लुल्लू की बहू, ना ते तू घाम में काली होई, ना तने कढ़ाई देनी पड़ी। अरे न्यू समझ, चप देसी गेहूं भी घर में आन पड़ेंगे। पर तने मेरी एक बात माननी पड़ेगी। कौन सी बात लाला जी? उड़ा। सिठैणी आधी हाण घरां जाई सै। तू मेरी रोटी राटी घाल जा करे। फिर एक बोरी के, चाहे चार बोरी ले जिए, फिर आइए एकली। देख, बुढ़ंगड़ की के अक्कल मार रही सै, मुंह में जाड़ रहे ना दांत, गरमा गरम चणे चाबण की सोच रहा सै। अड़ी न्यू कहा करै, हाथी फिरै गाम गाम, और जिसका हाथी उसका नाम। एक बै तू मेरे सूखे बाग में बादल बन के बरस जा। घटिया आदमी, परे नै मर ले। इब तेरे बाग के सारे पेडे पड़वाऊंगी, तन्ने बताऊंगी मजबूरी का फायदा क्यूकर ठा करें। सारे गाम ने कट्ठा करके ल्याऊं। ए, उड़ा। भाभी उल्टी आ जा, ना तो ऊपर खत्म हो जाएगी। बेरा ना के करेगी। हैं लिच्चड़ आदमी, तेरा बेबखत भी सेब खाण नै जी करया जा सै। मेरे कान्या क्यों ना लखाता? एक आधी बासी नासपत्ती ए खिला दे, एक आधा फेरा ए दुआ दे। अरे मेरी सुन ले, तू मने जेल में पां पीटण तै बचा ले। तू बहुत बढ़िया, मेरे बस का ना सै। मैं तो दीवा दिखाऊं अर तू नागमणि के चक्कर में नागण गेल्या कोळम कोळा। अरे ओ काणे सपेड़े, तू के चाहवै सै? मेरा तो एक असूल सै, केक कटे अर सब में बटे। ए तेरे सुसड़े, तू तै मेरे ते भी बड़ा ग्याल पाया। अरे रामे, या गली कौन सी है? अरे या वा ठेके के सारे के जाके ने बनिया के घर धोरे नहीं लिकड़ती। अच्छा, अर फिर मुछले प्रधान का घर? यो चौपाड़ धोरे, हम चौपाड़ की झांकी में का लखा करते उनके। हाँ, यो है भाई। सरपंच साहब, एक बात बता, जब यो सारा ए गाम ढुवाणा पड़ गया, तो जेसीबी अपने घर की क्यों ना ले लें? ठीक है प्रधान जी, गाम के रोड़े तसला तो उठण तै रहे। लिख पहला ग्रांट जेसीबी के नाम। प्रधान जी, करया ग्रांट पास। सरपंच साहब, एक बार नक्शे कने आंख मार के देख, सारा ए तो गाम पंचायती में सै, म्हारे ऑफिस ने छोड़ के। अरे हम पंचायती आदमी, चालण दे पीला पंजा। पहला न्यू बता, इब नारियल फोड़ के शुरुआत किसके बारणे तै करनी सै? उस गोबर खाणे लाला के घर तै। के बात भाभी, उधार देणी बंद कर दी के? मने दिखे सै इसके कने आंख मटका गया, वो भी डी डी करके। आंख आंख नहीं, आज तो जाए रोए ना कोली ए भर ली होती। ओहो भाभी, मने इसा लाग्या तू तो चंगरा के छोड़ दी। अरे, तू इतना रिस्क ले रहा, उसकी कमी तू पूरी करेगा क्या इबे? सरपंच साहबो, एक बात बताओ, जै किसे पे बखत की मार पड़ जा, तो के माणस इज्जत का ए गाहक हो जा? न्यू क्यूकर? म्हारे राज में कोई बीरबानियां के हाथ कर दे, ढूढ़ी नहीं डगा दे साले की। फिर चाल के मने न्याय दुआओ। अरे ओ नरभाग, तू तू इन खड़ाऊआं नै नीचे धर ले, लामड़ियां में मींह बरसावैगा के? लाला जी, वा बिल्लू की बिल्ली कुछ चूक चूक तो ना कर देगी? अरे तू थाम ले अपणी इस आकाशवाणी नै, उस बेसुरी का कूणी माथी खड़ा सै। अड़ै ऊं भी उसनै तो तू लावारिस बैगमान। पापा, उस चलतराई लुगाई का ना बेरा, लत्ते भी पाड़ के खड़ी हो जाएगी और फिर तेरा गाम छूट जाएगा। अरे ओ अशुभ कागे, शुभ शुभ बोले, अक तेरी चोंच में कीड़े पड़ गए। मैं नू सोचूं सूं, जै पुलिस आळां नै तेरे को कामची मार दी, तेरे सारे गात पर सोई आ जाएगी। अरे सोई, अरे भाई रोई का नू नी बेरा, कड़ै, अरे कित ताण बड़ै। भाई रोया होगा तू, देख लो रामे नाने, इबी कितना भुंडा बोला सै। तू खुल के बोल भाभी, तू क्यां नै खाई? डरै मत भाभी, तेरे खातर कटण मरण नै त्यार सैं। फिर मर जाओ नै, इसके के फर्क पड़े सै? 33 साल तो मनै हो गए देखते, जितनी उम्र बढ़े सै, उतना ही बिगड़ता जा सै। ये बोल नै, जब लुकुम लुकाई खेलण की कहवै था। भाभी, तू तो आसियां की बातां नै भी दिल पै लेगी। बता, मन्नै तेरी गेली कद करी आइस पाइस? तू कह तै करवा दे सबके स्यामी इसकै धप्पा। प्रधान जी, करो ना इसकै मोटा हा डंड। भाई, डंड नी, इसे काम में तो डंडा बाजण दो। अरे ओ, तू चुप हो जा, काले काग। लाला जी, इसकै ना क्यों दीदरे काढ़े है? तै भाई फैसला यो सै, लाला नै बिल्लू हर कै 10 बोरी गेहूं पहुंचाणे सै। अरे एक साल का नून तेल हल्दी घरां पहुंचा दिए। अरे न्यू कुकर दे दूंगा, बड़ी का माल समझ री सै। तै भाभी चल चौकी में। अरे ना भाई, मैं तै न्यू कहूं था, पीस के भी दे के आणे सै के? देख्या काका, सरपंच इसे होया करें, फैसला गेल की गेल। ठीक सै तै, चल लो, अर गेहूं की बोरी आज पहुंचा दिए। अर वो भी 10, याद राखिए। लीजे ना। कोई ना, ना नेड़ा में, थमने मेरी गेल दुश्मनी मोल लेके बहुत बड़ी गलती कर दी। थारै इसी मार मारूंगा, दिखेगी नहीं, पर चिंगार जरूर लिकड़ेगी। वाह रे सरपंचो, सरपंच हो तो थारे जिसे, बहुत बढ़िया फैसला करया। ओ तेरे सुसरे, मैं बनाऊंगा तन्नै हवलदार। के जरूरत सै उनकी पाठशाला में बैठने की? ओए काका, मर गया। आए, आए, मर गया। ओए काका, ओए म्हारा काका।